पुरातन काळार मोरलुकेची पिडा व एपिलेप्सी तोडी ती चंद्राच्या चलनवलनाक लगती जाल्ली आसून सैंबावरती दिसपावस्त वा सुपरनॅचरल फिनॉमिनन म्हणून लेखताली काही. देखून एपिलेप्सिया उतरूच सांगता तशे एके दैविक वा देवचाराचे सक्तीच्या हाताखाल आसचे म्हणून लोक लेखतालो. हिपोक्रेटस तसल्याच्या पुरातन वैद्यकीय बरपा प्रकार मोरलूक एक सामान्य व नैसर्गिक पिडा आसून हेर पिढ्यांच्या की चढ पवित्र वा उणी पवित्र म्हणून लेखूंक जायनासली. मातेवाचे सुवार्तेंत ती पिडा देवचाराचे उपाद्र म्हणून घेतल्या तें कळीत जाता. मोरलुके विशीं वा ती कशी येता आणि ताच्या उगमाविशीं उलोवच्या की सुवार्तेचे काणयेकच वेचे चढ सूक्त दिसता. आपणा लागीं विनंती केल्ल्या त्या मनशाच्या पुताक जेजून गुण केलो. शिसांक गुण करूंक जाले ना मुंच्याक गुमान दिवच्या की चढ पाठ सोडिनासतना तो जेजू सरशीन आयलो म्हणजे गरजेचे. गुण करच्यांत शिसांचे अशक्तपण भावार्थाच्या उणेपणाक जोडलेले आपुरबायेची शिकवण जाता. सासवाच्या कणातीतलो भावार्थ दोंगराक चलोवंक सकता म्हणच्या जेजूच्या उतरांनी भावार्था उदेशी सासवाच्या कणा आणि दोंगरामध्ये तुलन चलता. तरी ही उतरां इतलेंच सांगतात भावार्थ गरजेचो आणि तांतून वाढचे गरजेचे. भावार्थांत असाध्य आसले साध्य करची सकत आसा. भावार्थ दैविक सकत भोळान भायर हाडूंक शकता. भावार्थ दैविक सकत महत् कार्यांच्या शक्तिवंत देवाक भेटूंक करता. भावार्थ मागण्यांत देवाचेर बरवोसो चोडोवच्यान खंयचेच परिस्थितींत निराशी जायनासतना यकीनपणान देवाचे शक्तीचेर पाती येवन जियोवच्यांत वाडता आनी दिसता.